एती आबे घूमे घामे बर तो 10 साइंस पार्क, घाट लोहंगा, जिला बस्तर। एती मैडम मन हे, सिन्हा मैडम हे अउ कौशिक मैडम हे, एती साहू सर हे, एती साहू सर हे। संगवारी हो, ये कैंटीन एरिया, खाए पिए के एरिया पहली नजर आथे। वैसे अनेक प्रकार के आप मन ला इहाँ गुलाब के उद्बिरिस लइका मन के बातें लग रथे। त एती चलत हे, एती व्यू देखो आप मन, मस्त व्यू एकदम। तो एकदम फोटो शूट में मैं भी एनर्जी पार्क जगदलपुर लिखा है, उधर जात हूँ और थोड़ा एक आध दो ठो फोटो। सुविधा अनुसार अपने अपने एसी कोच, दूसरी कोच में बैठ गया। संगवारी हो, मैं बैठ गया हूँ ट्रेन में, वंदे भारत के ट्रेन में। हैंडल तो नहीं है, काला घुमाओं पता नहीं चलत है। दादा, ओ, मत झुला ना, मत झुला ना, मोर तो चक्कर आथे। संगवारी हो, पूरा एरिया जो है फिजिक्स के एरिया है, फिजिक्स से सीखना है, 11वीं 12वीं पढ़त हो, 9वीं 10वीं पढ़त हो, त एती जरूर आहू आप मन ह। जय जोहार संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के स्वागत है। और आप सब ला जो है छेरछेरा के गाड़ा गाड़ा बधाई। और छेरछेरा में जो अन्नदान लेके और दे के जो है परंपरा है, त आज हमन छेरछेरा तो नहीं मांगत हन, लेकिन घूमे बर जरूर आहन। और कहाँ घूमे बर आहन, ओला बताहूँ मैं ह। कि मैं दिखात हूँ, हमन हन बस्तर हाट बाजार में, तो ओकर व्यू आज के पूरा मैं दिखाहूँ, हमर ब्लॉग के साथ बने रहू। नवा हो हमर ब्लॉग में तो जरूर हमर ब्लॉग ला सब्सक्राइब करहू, अगर पुराना हो तो लाइक और कमेंट जरूर कर दो। तो चलथन, बस्तर हाट में का का ऐसे देखे बर हे, साइंस पार्क के नाम से भी जाने जाथे। ऊर्जा शिक्षा उद्यान सह साइंस पार्क, घाट लोहंगा, जिला बस्तर। तो ये ऐसे कुछ लिखा है, आप देखाबो एती, ये जो पार्किंग जो है, ये तरफ पार्किंग स्थल है। पार्किंग स्थल भी काफ़ी अच्छा लगत है। और आज जो है छुट्टी के दिन, छेरछेरा पुन्नी के जो दिन हरे, तो यहाँ जो है काफ़ी टिकट घर हवे। टिकट घर में आप मन ला 10 रुपये के टिकट एक पर्सन, प्रति पर्सन। तो एती टिकट मिलही। और पार्क हरे कहाथे, पार्क म का हे ते पता नहीं है, लेकिन मैं पहले भी बोले रहूँ मोर ब्लॉग में कि एती आबे घूमे घामे बर तो 10 रुपये तोल दिही, लेकिन देखे बर मिलही कि नहीं मिले, काय मिलही तो बाद में देखबो अभी। और आप ला दिखाबो संगवारी हो, आप ला दिखा रहे हूँ, टिकट काउंटर ये हरे। और साथ में है हमर संगवारी गुरुजी मन ह, ये देख सकत हो, ये हरे ऊर्जा उद्यान सह साइंस पार्क में घाट लोहंगा में आपका हार्दिक स्वागत है लिखा है। तो एती संगवारी मन है और चलथन, चलो चलबो का? एती मैडम मन है, एती सिन्हा मैडम है और कौशिक मैडम है, एती साहू सर है, एती साहू सर है, एती देवांगन गुरुजी है, साथ में मोला जानते छो। संगवारी हो, ये हरे ऊर्जा शिक्षा उद्यान बस्तर हाट के रोज गार्डन। तो यहाँ कई प्रकार के, अनेक प्रकार के आप मन ला यहाँ गुलाब के फूल देखे बर मिलही। तो काफ़ी मस्त मस्त, मतलब अलग अलग कलर के आप मन ला येलो रोज, यहाँ फिर रेड रोज, पिंक रोज, व्हाइट रोज, कई प्रकार के यहाँ रोज आप मन ला देखे बर। हो, ये कैंटीन एरिया, खाए पिए के एरिया पहली नजर आथे वैसे। और लड़की मन ला जानथो तुमन ह। हाँ, काफी मस्त व्यू जो है। उद्बिरिस लइका मन के बातें लग रथे, त एती चलत हे एकर मन के झूलना झुलई। और हमर मन के खतरा टाइप के मतासी लागिस हे, लइका मन के झूलना रैचुली। और एती हवे साहू सर ह, और आज जो है पूरा बस्तर हाट ला घूमना है। और बस्तर हाट के जो नज़ारा देखबे तो मस्त है एकदम। जैसे आप मन कभू आत हो बस्तर में तो मैं हमर झूलना ल देखात हूँ मैं। ये वाला झूलना झूलना है। त ए झूलना में आओ, झूलना में ही तो नशा हो जाही, ऐसे टाइप के लगत रहिस हे। और वैसे मैं पहली के हूँ, फोकट के खाए पिए बर और फोकट के झूलना बर लड़की मन ह, लइकी मन आघू रथे, त ये दे वो लइकी मन देख सकत हो, है ना। और ये फोकट के झूलना तो ही ऐसे लगत मोला, जतका के बैठे नहीं आए, ततका के मतलब घूमे बर नहीं आए, तो 10 रुपया के पूरा फुल मजा, है ना, 10 रुपया टिकट के फुल मजा एती ले जात हे। और ये छोटे वाला लइका मन के झूलना, तो जब भी अपन लइका मन ला लेके आओ तो इसे झूलना में झूल सकत हे। और आगे अउ देखाबो आप मन ला मस्ती, झरना टाइप के बनाया गया है, लेकिन झरना में पानी कमी देखे बर आप मन ला नजर आही। और गार्डन बस थोड़ा से अच्छा लगत हे गार्डन ह, मतलब 10 रुपये ले हे तो एकरे बर ले हे, इसे टाइप के लगत हे अभी थोड़ा से। और एती अच्छा फिसल पट्टी हे एती लइका मन बर, लइका मन ला लेके आओ त एती अपन लइका मन ला जरूर झूलना झुला एती फिसल पट्टी। एती जो है मस्त, अरे एती पार्टी सार्टी चलत हे, एती पार्टी सार्टी। तो आज व्यू देखो आप मन, मस्त व्यू एकदम। तो एकदम संगवारी हो, ये हरे एकदम ऊंचा स्थान कह सकथन एला। और एती डिस्प्ले रूम लिखाय हे, प्रदर्शन कक्ष। तो एती नीचे तनी जाए बर एती सीढ़िया वीढ़िया हे, बढ़िया सीढ़िया तनी जाना हे। और जब भी आओ तो एती बढ़िया ये जो गार्डन हे, एनर्जी पार्क कह सकथन एहू ला, तो ओकर लुत्फ जरूर उठाओ। यहाँ मस्त आप ला घूमे बर, बैठे बर मस्त प्लेस मिलही, यहाँ जगह हे और बढ़िया एक अच्छा सुंदर जगह कह सकथन। तो एती जात हंव महू थोड़ा से फोटोग्राफी के लिए और एती चलत फोटोशूट। तो फोटोशूट में मैं भी एनर्जी पार्क जगदलपुर लिखाय हे, ओमेर जात हंव और थोड़ा एक आध दो ठो फोटो। बस्तर हाट बाजार के जो व्यू हे ओकर का कहना, है ना, काफ़ी मस्त जो है व्यू। और अभी थोड़ा गर्मी टाइप के लगत हे और ठंडा में भी, और गर्मी में तहाने दे यही मन में, ये दे भुइयां मन सुखात हे अभी, और पानी डारे के बहुत ज़्यादा ही आवश्यकता इसे नजर आत, यहाँ देखे बर मिलही। तो ये हरे बस्तर हाट बाजार, बस्तर हाट बाजार के व्यू। और आप मन जी जैसे आना चाहत हो, यहाँ पिकनिक वगैरह एंजॉय करना चाहत हो, तो यहाँ आके बढ़िया एंजॉय कर सकत हो। वैसे तो कुछ नज़र नहीं आते, लेकिन गार्डन बढ़िया घूमे बर आप मन ला। देखिए, ये ताड़ के पेड़ हे लगथे, ताड़ जो है फरे हे, फरे हे, वो पाकत भी नज़र आत हे लगथे। एती भी देखो, अभी आप मन ला पूरा यहाँ के व्यू दिखाबो। एती सब लइका मन एती घूमे बर आहे, देख सकत हो, है ना। और एती बढ़िया आप मन ला नज़ारा देखे बर मिलही, बढ़िया हरा भरा जो है माहौल, ग्रीनरी आप मन ला नज़र आही एती पूरा। फैमिली फूड जोन, मतलब एती खा पी सकथस, ऐसे लिखाय हे एती। तो बढ़िया मेंटेन रखे हे वैसे बस्तर हाट ला। जगह जगह यूज मी, यूज मी दिखत हे। यूज मी, यूज मी डस्टबिन, तो जब भी आओ तो डस्टबिन के जरूर उपयोग करो। संगवारी हो, आज आप मन ला रेलगाड़ी के सैर कराबो। रेलगाड़ी के सैर कर, रेलगाड़ी में बैठथे त रेलगाड़ी में आज बैठे बर आप मन ला देखत हो, दिखात हो। Loco pilot. Loco pilot एती आगू में। खलासी मन कहाँ हे? खलासी मन। लोको पायलट हो गए, अपन स्थान ग्रहण कर चुके हे। गुड गार्ड्स आगे आगे चलत हे। और ट्रैकमैन मन, ये ट्रैकमैन मन एती आथे। और हमन हरन, हमन का हरन, सवारी, पैसेंजर। तो सब अपन अपन स्थान ग्रहण कर ले। सुविधा अनुसार अपने अपने एसी कोच, दूसरी कोच में बैठ जाए। है ना? तो जनरल वाले पीछे जाए, जनरल वाले। तो ये ही अपन लोको पायलट महोदय जो है, बैठ चुके हैं। तो संगवारी हो, मैं बैठ गया हूँ ट्रेन में, वंदे भारत के ट्रेन में। हैंडल तो नहीं है, काला घुमाओ पता नहीं चलत है। और एती बटन फटन है, एती सब बटन दे है एती। संगवारी हो, ट्रेन में नहीं बैठबे त ट्रेन छूट जही, ऐसे नहीं, ते छूट जबे, ट्रेन नहीं छूटे, है ना? गलत कही देथे आदमी हो ना, ट्रेन छूट गे कथे, ट्रेन नहीं ते छूटथस, ऐसे वाला बात हम सुने रहे हैं। तो एती देखबो, एती काय काय, अच्छा, ये पाइथागोरस प्रमेय वाला कुछ बतात हे। तो साइंस जो पार्क जो है, वहाँ आगे हन। साइंस पार्क में का का देखे बर मिलही यहाँ, तो हमला समझ में नहीं आत हे, इसे काय काय बना दे हे। अच्छा, लूप the loop है, एती लूप the loop ए हरे। एनर्जी पार्क में काफ़ी सारा चीज़ है यहाँ। और एती चलबो अभी, का का अउ देखे बर मिलही। ये का हरे गा? एल्यूजन। अच्छा, ठीक ठीक। आप मन देखथो ना, एक ठन ला, त एती तेती दिखाई देथे, मतलब आप मन जब देखू ना, अच्छा, ओतीस देखे के का? There are three different pattern draw on three portable discs here. Rotate the dice. तो देख सकत हो, बढ़िया लिखे भी है एकर बारे में, डिस्क्रिप्शन भी आप मन देख सकत हो, बढ़िया डिस्क्रिप्शन दे है। और ये का हरे गा? ये परसिस्टेंस ऑफ विजन, ठीक है। और एती आप मन ला का हरे गा हो, का ढुलात हो ओती? बजरंग बली गधा टाइप के लगत हे। हाँ? का हरे गा? बीच वाले पूछ रहे थे। हाँ। ये काबर बीच में बताते हैं। एकर सेंटर ऑफ मास बीच में। बीच में है। एमा ये एकर जो सेंटर ऑफ मास है ना, वो यही कवर करते हैं। हाँ, इहिच में रही और इहिच में रुकही। हाँ। ये उतारू है तब वो नहीं जाती। हाँ, ठीक, ठीक। अब एक जगह सिंपल रॉड ले लेबे ना, तो वो ढुल जाही। ठीक, तो हाँ, चल ये दे, बता दो, ये डबल एंड जमीन के, ये जो ये पास है ना, ये वाला, हाँ। ये वाला, ये जो जमीन के सबसे नजदीक में। हाँ, ठीक, तो जमीन के सबसे नजदीक में यही जगह सबसे मतलब पास में महसूस करते हैं, ये जगह नहीं महसूस करे। अच्छा। पास हमला लगता है कि पास में हुआ, तो ये करा, लेकिन फिर भी नहीं जाए वो। अच्छा। वो आके यहीं में रुकता। कहाँ दिया है सर इसके बारे में? हाँ, अच्छा, ये डबल एंडेड कोन जो है, उधर हिंदी पे। आप मन ला एती दिखाबो। इंग्लिश में पढ़े ला होता है, इंग्लिश में पढ़ लूहू, समझ लूहू। और एती हिंदी में लिखा है, तो हिंदी में भी दिखा देथन, का सेती ठहरथे तेला। तो ये जो चीज है, घर्षण और गति के बारे में यहाँ बताया गया है। काफी सुंदर है। वैसे जगदलपुर के जो है, हम हाट बाजार में हन, जगदलपुर के एनर्जी पार्क जो है, एती चक्रजात पथ लिखा है। एक हिंदी में इधर भी है सर। अच्छा, हिंदी में थी सीधी पट्टी परवर्ती पैराबोला। देख सको तो यहाँ एक पैराबोला आकार की एक छलनी सपाट अक्षों के साथ। तो संगवारी हो, एती देखत हो, एती देखत हो, सीधी पट्टी परवर्ती पैराबोला। और फिर आ गया दे फ्री, ये दे दे। पर्सनालिटी के धनी मिस्टर किशोर साहू। ओ, मत झुला ना, मत झुला ना, मोर तो चक्कर आथे एकदम। हाँ, नहीं झुलाथन। मैं ना वहाँ एहे वाला आकाश झूला नहीं रहिथे, एहे के राजिम के, तेला रोकवा दे रहा हूँ, रुको मैं कूद दूँ के। आधा बीच में रोके रहिस हे, मैं नहीं चढ़ सकूँ के। ये दे अभी झुरमुरासी लागत फेर मोला। सर को पकड़ने के लिए कोई आ जाए। हाँ, त संगवारी हो, का बताही हमर गुरुदेव ह, त बताओ गुरुदेव, का हरे ह? न्यूटन थर्ड लॉ, क्रिया के विपरीत प्रतिक्रिया। क्रिया के विपरीत प्रतिक्रिया, जैसे हम क्रिया करके इधर घुमाए हैं। हाँ, हाँ। कैसे घुमाथस कति? क्रिया। सोच कोती घुमाबे त उल्टा घूमे। एक्चुअली। तो संगवारी हो, समझ गए नहीं, जैसे क्रिया के प्रति विपरीत प्रतिक्रिया, ये न्यूटन थर्ड लॉ बताथे, है ना? तो मस्त, यहाँ जो है एनर्जी पार्क में काफी सारा जो है आप मन ला चीज देखे बर मिलही और सीखे बर मिलही, है ना? तो ये वॉर्टेक्स का लिखा है, वॉर्टेक्स का लिखा है मेरा, देख लेथन, चक्कर, चक्कर। तो ये चक्कर का चक्कर है, एकर का चक्कर है, तो देख लेथन, है ना? तो संगवारी हो, पूरा एरिया जो है फिजिक्स के एरिया है, फिजिक्स सीखना है, 11वीं 12वीं पढ़त हो, 9वीं 10वीं पढ़त हो, तो एती जरूर आहू आप मन ह। और यहाँ फिजिक्स सीख के जाना है, काफी सारा चीज है यहाँ सीखे के लायक। ये देला कतना ढपेल लेते हैं, नहीं ढपलाए हैं, तो एक कन ढपेल के दिखा दे गुरुदेव एला। एक कार्टून ला कतनो गिरा ले, ते गिरबे नहीं करे है। गिरा जी का जी, ये दादा बॉडी बिल्डर, तो गिरा के दिखा, गिरा के। ले गुरुदेव। ए संगवारी हो, एती पूरा झूलने वाला एरिया है, तो जेन थोड़ा ज्यादा मोटा रहू, तो हाँ, थोड़ा बने वाला झूलना बैठ जाओ, पतली रहू थोड़ा, तो अपन अपन वेट के हिसाब से झूलना है, है ना? और एती यहू फिजिक्स विजिक्स यहू पूरा यहू तो लिखा है, ये दे लहर की गति। अच्छा, ये लहर की गति हरे, तो ठीक ठीक। तो यहू तनी कुछ ना कुछ बताया गया है। संगवारी हो, ये तरफ आ गए ना अपन मन ह, मतलब सब तरफ बढ़िया अपना गार्डन, ये बाटे देख सकत हो। यहाँ जो है साइंस के आप मन ला काफी सारा चीज आप मन ला देखे बर मिलही। बढ़िया जगह है, बहुत मस्त जगह। और एती सब हमर कलीग्स मन है पूरा, आप देख सकत हो, एती भी बढ़िया घूमे घामे। ये ताड़ी पेड़ है का? ताड़, ताड़ के पेड़? हाँ? सेल्फी है? नहीं, सेल्फी भी नहीं है, सेल्फी एक नंबर है। हाँ? सेल्फी नहीं है, सेल्फी उनके। तो एती बैठे बर आप मन ला बढ़िया नजर है। पूरा वैसे तो ये जो एनर्जी पार्क है, बस्तर हाट बाजार वाला पूरा घूम रहे हैं और घूमे के बाद अब जाए के टाइम है तो कुछ खाना भी है। तो अब बताओ अभी कहाँ जाथन, साथ में है कलीग्स हमर संगवारी मन। तो घाट लोहंगा के नारायणपुर जोन में हन अभी। तो नारायणा, अरे, ज्यादा दूर ले देखे नहीं रहूँ, ध्यान नहीं देखे। चश्मा पहिने तेकर सेती नहीं दिखत कहाथे। सही है, नारायणापुर जोन में हन और यहाँ का का मिलथे थोड़ा पूछ लेथन। का बनही, कतेक, का है? गरम में का बन जाही? डोसा वोसा बनही? अच्छा, कतेक प्लेट? हाँ, अच्छा, लिखा है, लिखा है कहाथे, तो देख लेथन।